जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 5 बज के 36-37 मिनट हो गए। 5 बज के 36, अरे, एमे टाइमर हे ना, त घड़ी हे मतलब। तो ऐसे करके देखे पड़थे ना, दूर से नहीं दिखत हे। त अभी तुम्हर मामा बनाथे चिकन। त एक झन मोर बहिनी ह चिकन के रेसिपी पूछे रहिस हवय, त मैं हा ओला रेसिपी दिखाथंव चिकन के, अभी तुम्हर मामा स्टाइल। ए हा अच्छा बनाथे ना, मोला एखर हाथ के अच्छा लगथे। मतलब बहुत प्रकार से बनथे संगवारी हो, मैं हा खास अपन लिए मैं हा लेके आए हंव चिकन, ज्यादा कन नहीं हे, थोड़ा से हे। इमन तो खाए नहीं, तीनों झन उपास हवय। उपास नहीं हे ना, हमर बर दूसर सब्जी बने हे, एकर बर अपन बर हे दूसर सब्जी बनाथे, त ये नहीं खाथे सब्जी, हमर बर बनी हे। त अभी दिखात हन। जीरा क्या? बनाथे तेला बैक कैमरा से दिखात हंव आप मन ल मैं। त एती बेर दे कढ़ाई चढ़ा डाले हे, मैं डाल डाले हे तेल ला। अरे ये दे मिर्ची के नीचे वाले जीरा, हाँ। तेजपत्ता पाक गा? डालबे तेजपत्ता? नहीं डालस। हाँ, बहुत झन तेजपत्ती पसंद। वैसे भी वो कोई काम के नहीं रहे, बस शो पीस तेजपत्ती हे। जीरा डाल दे, ज्यादा मत जलाबे, नहीं तो फिर अजीब लगथे। डाल दो। जरइन जरइन लगता है फिर। तब ये ला यहाँ भूंजी। फटाफट पूछते हैं। चम्मच दे। खाना तो चम्मचो ले खा डर। करछुल निकालो इसको, ऐसे बोल रही हूँ। अउ एती बर दे प्याज, अदरक, टमाटर अउ लहसुन एमा हे दे लहसुन, ये सब ला भी ओकर पेस्ट बनाही। पेस्ट नहीं बनावत संगवारी हो, मैं ह बिना पेस्ट वाला बनावत हूँ। अच्छा, ये आज मैं ये तभे बोले हूँ ना, बिना पेस्ट बहुत वाला। प्रकार से बनथे कहिके। अब ये बहुत प्रकार से बनाथे अउ अच्छा लगथे। एक्सपेरिमेंट करत हो। हाँ, त ओती बर आप मन के कति, मतलब, जेन जेन गांव म रहिथव, तेती बर। देश विदेश, गांव देहात, सब म ठंडा कइसने कइसे कइसे ला कमेंट करके बताहा। ए ह अच्छे से फ्राई हो गए संगवारी हो, है ना। अब ओकर बाद में एमा डालत हूँ प्याज। इसमें नमक डाल के खा ले, कितना मस्त। है ना, प्याज अउ डालहूँ एमा लहसुन, जेला मैं ह ये नहीं करे हूँ, ज्यादा नहीं डाला, काबर के ज्यादा कर नहीं है बोले। ज्यादा कर नहीं? चिकन ह ज्यादा कर नहीं है बोले अभी। हाँ, तो लहसुन तो बहुत सारा है। हाँ, लहसुन बहुत सारा है, इससे मैं ज्यादा मैं हो ना। कम कर देना पड़ता है। है ना? और ये है। अब ये कम फ्लेम में, थोड़ा कम ताप में कहे जाए तो पकाबो एला। अब मैं डालत हूँ संगवारी हो टमाटर। अउ अदरक। ये तो चिकन चिल्ली कस दिखत हे। नहीं। अब इसके हाथ तो चिकन चिल्ली है। पानी आती है। लालच आगे संगवारी हो, तुम्हार मामी ला। चिकन लवर ना ते। ये नमक, मिर्ची, स्वाद अनुसार भाई, मिर्चा ल अपन देख के डालिहा, नहीं तो फिर चुरपुर लगही तो मुहिल मत पी दे है। आपके कन तो कह रही से ममा डाले बर। सब चीज ला अपन स्वाद अनुसार। बाकी तो रेसिपी कुछ नहीं है संगवारी हो, जैसे भाटा आलू बरी, वैसने कुकरी। ये धनिया पाउडर। ये घर के पीसे मसाला। मसाला। खड़ा मसाला मन ला सब ला इसने पीस के हमन ह रखथन। ये तो बच रिस तेने दे मा भराए सब टिफिन में। खोल तो रे। पूरा बहुत सारा हे संगवारी हो, एमा पीस के रखे रहिथन हमन ह। बढ़िया हे। गोंदोल, गोंदोल। बिग गोंदोले हे। और दिखाते हैं। संगवारी हो, अउ मस्त मिलात हवे। तो ज्यादा कने रसा नहीं रखे, कम रखी। ये देखो। चोखा। बिल्कुल एला बोलथे बिहारी स्टाइल। मस्त, लेकिन इसने खा के चिल्ली कस दिखत हे, कसम से मस्त। अउ जेन ला संगवारी हो ग्रेवी भी चाहिए, त हल्का पानी डाल सकत हे एमा, है ना? रसा। रसा, मैं ह रसा वाले हूँ। हाँ, ये ला पीस नहीं चाहिए ना, रसा चाहिए। लेकिन यार, तुमने क्या किया? ए टपक जाही, तय उतारही। अब हम चलथन टीवी देखे ला। बाय बाय। बाय। संगवारी हो, हमन आगे हन बारी म, अउ बारी म आके देखत कैसे बैठे हुए हैं। है ना, ओती बर अम्मा भाजी टोरत हे, एती डुग्गू अउ छोटी भाजी टोरत हे, अउ एती हे दुर्गा। सब भाजी टोरे ला आए हवन, त एती मैं बैठे बैठे टोरत हंव, एदे रखे, अउ अम्मा ह ओ चन्नी म रखे हे। ए देखत ह तीखा टोरई ला। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 40 मिनट हो गए हवय, अउ मोला याद आ गिस हे कि ब्लॉगिंग करना था, ऐसे करके मैं ह करत रहे हंव गाजर ला कद्दूकस करत रहे हंव, है ना। त ब्लॉगिंग के याद आ गिस, तो ब्लॉगिंग करे एक ठो एदे बचे हवय, अउ बाकी दो ठो ल कर डाले हंव, मोटा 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 तीन ठो, है ना। त अभी खाना बनाए के टाइम नहीं होय हवय, से दिया ला मैं लगा के रख दी हूँ, दिया जलाओ तो। अब आके पद्मा। अगरबत्ती मारे मच्छर दे। ओ, 2 मिनट। अगरबत्ती मारे के मच्छर दे कहाथे, मच्छर मारे के अगरबत्ती दे नहीं कहाथे। ऊपर वाले टीवी के बगल में, ओ पार, ओ पार पर्दा है तेरे पार। नहीं, हाँ, हाँ, ये है। हाँ। अउ तुम्हार मामा भी ओदे आथे क्रिकेट खेल के। ओ मेर माचिस ओदे हो सामने में, बॉडी लोशन के पास, देखी। हाँ, तो मैं ना कद्दूकस कर लेता हूँ जल्दी से, ओकर बाद फिर मिलता हूँ।